हो करे जा कहाँ जा दरू सबके हु ढूंढत होई जायदा हमके तो काहे खाती बोलो लड़लो हमरा के हिमा हम कोनो नचनिया गवैया ही हैं घर में शादी रहल 2 दिन तो से मिल ना पाती तो इहे एगो बहाना रहल हमरा लगे। अच्छा तो जब बुलाइए ले ले बड़ू तो ठीक से प्यार तकाला मारब तोरा के हटो। आप इजा क्या करता नहीं मेरा बबनी? ओ इनका प्रोग्राम के हिसाब किताब करत रहनी है। प्रोग्राम के भीतर बहुत लोग के गहना गायब हो गइल बा और सबके तलाशी लिहल जाता और इन्हों के तलाशी लेवे के पड़ी। काजी यही इज्जत देवे खातिर बोलो लड़नी हम मीरा जी हैं सुना इनकर तलाशी ना हुई कोनो जरूरत नहीं खे। हमनी के बहुत बदनामी हुई बबनी हमके हमार काम करे दा ए चल। अरे बाप रे बाप ई तो वह दशा हो गइल रे। पहला दिन पाहुना दूसरा दिन ठेहुना आ तीसरा दिन केहू ना। अगर हम तलाशी ना दीता तो बिना कपड़ा के जैबे एजा से। तब अब कहाँ सोना के गुली रख ले बनी चेक कर ला। ए बजा के और कुछ सामान बनी जवा। जिंदगी का अरमान पूरा हो गई। सरकार अपन नाम तो बता दी। जोगिंदर नाम है हमार। ओ ढेर दिन लेना रही